दुल्हा के बहिनी में आर कैले बा दोनों पार कैले बा ओमे रिक्शा चला के दुआर कैले बा रिक्शा आवल करी रिक्शा जायल करी घंटी देहल करी टना टन छाजो में मुसवा जुलुम किया छाजो में तारा हो बाबा देखो तो कि अरे पान ले लो खैर ले लो हो सुपारी सुन प्यारी ई गोरखपुर जिला जैसन जैसन तू कैटेगरी के खोजबू ओइसन ओइसन तारा के जब मरद मिली है। देखा देवानंद भैया कहीं मुस्कुराते रहे हैने गुप्ता जी हाटा बाजार से बानी हैनियो भाई लोग देखता लोग कि एक बार नजरी फेर कहे के बा कि अरे पान ले लो खैर ले लो अरे ले लो हो सुपारी सुन प्यारी कि जैसन जैसन मरद खोजबू हई बड़हलगंज से दे सुन प्यारी कहे के बा चुपा ही मरद खोजबू हम नथुनी भैया के दे चुपा मतलब थोड़ा रंगीला भैया हम अकेला ही गाई नहीं कभी हम कोयला ही नहीं कि तुम कहाँ से गा आए अब मुझे कोयले वालों को ही लोग बोली आए गाली गीत अच्छा तो हनियो लोग कि अरे राइटर मरदा खोजबू हम टुनटुन भैया के दे सिंगर मरदा खोजबू मदन मुरारी भाई के दे सिपाही मरदा खोजबू अपना सिद्धार्थ भाई के दे सुन प्यारी कहे के बा आ जैसन जैसन मरद खोजबू ओइसन ओइसन दे सुन प्यारी जैसन जैसन मरद खोजबू ओइसन ओइसन दे सुन प्यारी कविता यादव जी हमने के बीच में उपस्थित बानी कि रात भर सोया हमार बढ़े टेम्परेचर एक बार जोरदार ताली आप लोग बजा दी लोग बहुत ही अच्छा सिंगर बनी उत्तर प्रदेश से बिलोंग करीना और आज भोजपुरी में एगो अलग पहचान बनले बनी ऐसा ताली ना जोरदार ताली बजा दे लोग हो भैया हेलो जोरदार ताली बजा के आप लोग स्वागत के लोग कलाकार प्यार और सम्मान के भूखासल होले प्यार और सम्मान देव लोग तो हमनी के अगर 2 गो गाना गावे के मन हो तो 3 गो गा दे जब 3 गावे के मन तो 4 गो लोग कहते हैं $2 कम देत हो अखिया ढेर से कथ हो अच्छा देख लो जब से आल होलो न इसमें बेसी लौकत है लोग के ना हो आ हाई लोग के सब मनोज कहां गए न मदन भैया कहत रहना कि लइका तो के लगा था कलू भैया के लइका बियाह कर ले पे 2-4 गो फैक्ट्री से निकाल दिए से लइका होगा सा अब बियाह के हु करना भइल बा सब रड़वे ना हो केकर शादी भइल बा ईमानदारी से बतावा लो हमार भइल तू तोर भइल
ये लोग पता नहीं कोने लालच में हाथे ना उठावत हन, कुछ मिली उल्ली ना आई, अब 1 घंटा में सब चल जाई। ई रात भर खाली झमका यहाँ से अगर बंद निकल जाई हसन मेकअप उतरली सा कि तनु चिन्हैया सा ना कहे के बा एगो हमनी के कविता जी बिहार में गारी गीत गवाला, वैसे तुम के यूपी में बानी सो एक बाद जो आपकी इच्छा करी तोन रुआ गाई, लेकिन एगो और गीत सुना देबे के बा भैया लोग के कि तनी ताकल हो तनी ताकल देवलिया पक्का लिखल बा तनी ताकल। देखी खराब कोनो गीत ना होला, अश्लील कोनो गीत ना होला, बस आप लोग के सुने के नजरिया होवे के चाहिए। केहू के बियाह होला तो भैया गारी गीत गवाला कि ना गवाला, उहे बाकी रुआ कोना हिसाब से कहाँ गावतनी आप लोग परमिशन दिन लोग तबे हम गाई ना। हम बियाहे गीत गा के कोई गाना हिट होइल बा इसे हर स्टेज पर ना के ना चाहते कि ना मूड माहौल ठीक बा तो जे गाई ना कहे के बा कि तनी ताकल तनी ताकल देवलिया पक्का लिखल बा तनी ताकल अतवार लिखल बा। अतवार के बाद का आवेला सोमवार, हाँ सोमवार लिखल बा। आ कहे के बा कि तहरा बहिना के 16 गो भत्ता लिखल बा तनी ताकल देवलिया पक्का लिखल बा तनी ताकल हो तनी ताकल देवलिया पक्का लिखल बा तनी ताकल। एक लाइन हमारी ओर से सुन लो ए भैया, तनी हमरे के साउंडवा बढ़ा दा कि मोती झलके ऊंचे मोहलिया से मोती झलके आ एगो गाड़ी मन के गांव में मेहरारू गावे नहीं बुरा मत मनी हलो मैं कहता है एबरा केहू पूरा ना मानी। छाजों में मुसवा जुलुम किया छाजों में के गरियावे के बाबू बतावा लोग नाम बता दा नाम बस हमार मत धरिए बाकी दुनिया के धागा गाड़ी गवाई भैया हमके इनाम चाहिए मुंह खोल के दुल्हा कहाँ होने तमु नहीं के गरियाई गा द दुल्हन पक्ष से गा द टुनटुने भैया से नथुनी भैया के गरिया ना तो फ्री के हुए नहीं बने हमनी के। देखी कलाकार हर कला देखावे ले यहाँ के थ्रेसर ना चलाई ना यहाँ के इहो कुल गाई ना रिक्शा ऑटो सब हेला दिहली गाड़ी बा तो थोड़ा बहुत चलबे करी पारंपरिक बा कोनो ऐसा नहीं है। बरतीहन के बहिनी में आर कैले बा दोनों पार कैले बा ओमे रिक्शा चला के दुआर कैले बा रिक्शा आवल करी रिक्शा जायल करी घंटी देहल करी टना टन छाजो में मुसवा छाजो में भैया यहाँ के जो छाटल गनी तो हमरो को छाटल सुन एगो और बा ना रुकी हेलो कविता जी एको अभी गावे के बजो। हाँ भैया की रहरी के 3 गो पाता तीनों का चनार जी रहरी के 3 गो पाता तीनों का चनार जी। कविता जी 1 2 3 अरे हितावा के तीनों बहिनिया तीनों के तीनों बाबा अरे हितावा के तीनों बहिनिया तीनों के तीनों भैया इतना बढ़िया गाना है कि भाई लोग ही गा देते हैं, लेकिन सुनो हाई ठीक ठाक ही है देखई में शरीफ नहीं साचो में शरीफी है एगो ही ऐसन ओइसन अरे एगो ही खिलाड़ जी यहाँ के खेली ना यहाँ के छोट बहन है कोमल जी आई हो दादा अरे एगो ही ऐसन ओइसन एगो ही खिलाड़ जी हई रे भैया
आ छोटा की ही अच्छा देवे पतैयार जी अरे छोटा की ही अच्छा देवे पतैयार जी एगो पेशवा हमारे तरफ से अरे थोड़ा सा बदल के अरे कि कब कर चल हुआ ए बरती हासले हेलो कोई सजई है चोरा जी कब कर चल हुआ ए बरती हासले महलो पैस जई है चोरा जी कविता जी हमनी के ही ट्यूनवा पे एगो बिहार में गवाला जब खाना लोग खाला तो हाँ कैसे लाल मरीचाई हरा हर के पिसाई जी क्या बात है लाल मरीचाई हरा हर के पिसाई जी बाकी हम इशारा तो लोग पूछ गया लोग आ हितवा के ये थी पछा पाई कि आगा से भाई औरी पाछा से भाई जी भीतरी ले औरी परपारा क्या बात है एगो और एक दिन पका वाला देखी अभी ए बार काले तनी आगे फिर मुलाकात हुई बढ़िया से और गवल जाई हाँ एकदम कि अरे पेट तहर भरल हा कि ना ए कौन भेड़ुआ कि पेट तहर भरल हा कि ना ए कौन भेड़ुआ आ झूठे पता न लिए चलो कुकुर के भके हम लबिदा चलवानी कुकुर के भके हम लबिदा चलवानी आ कहे कोई करत कहे चलो आए गो सही कहे के बा खोरबा कटोरवा लेहले घूमेली के कर बहिना खोरबा कटोरवा लेहले घूमेली के कर बहिना के देही हमारा के जोरन जी जोरती है अपने महलिया होके बोले लकवन भैया अवधनिया हम दी जोरन जी भैया देखिए आज यूपी के भी गाड़ी सुने के मिलता यूपी में जो गाली गीत गावल जाला आ बिहार से भी भैया माइनर में आई है हमनी और कविता जी पंडियों जी लोग पगाली गीत गवाला हमनी के पहला बार नहीं किस स्टेज पर पहला बार मिलत है पंडित जी पर लोग गावेला गीत माइनर में भैया